पैसा पास होता तो चार चने लाते, चार में से एक चना घोड़े को खिलाते। जब ते बड़े हो जबे, तो पढ़ते पढ़ते ओकर बाद का बनना चाहत हस ते? हैं? कौन से क्लास पढ़त ते? 2। 2 क्लास, देखो। लोकेश्वरी। लोकेश्वरी यादव। यादव। और कौन से क्लास पढ़त ते? पहली। पहली क्लास। के साल हो गए पढ़त? पहली। ना। हाँ। 5 साल। मैं हा पढ़ाई छोड़ दे भाई। मैं हा सेकंड ईयर करे हाँ। हाँ। ओकर बाद सब्जी भाजी बेचता हूँ पापा साथ। अच्छा, हमारे साथ में है लोकेश्वरी यादव और प्यार से ओला लल्ली बोलथे। रमन भाई है हमारे साथ में, है ना? रमन, पूरा नाम? रमन साहू। रमन साहू, कमाहू नहीं त काला खाहू, यही वाला बात रहिथे। तो चलो शुरू करथन। सबसे पहली हमन हा रमन भाई से जानबो कि सबसे पहली जो वायरल वाले जो वीडियो है, वो कैसे वायरल होइस और आप मन कैसे सोचे कि वीडियो बनाना चाहिए ऐसे टाइप के, तो थोड़ा बताते ओला। देखो भैया, पहली ना मैं भी नहीं जानत हूँ कि हमरे गाँव के लड़की हरे ऐसे करके। हाँ। त मैं एक दिन इंस्टाग्राम स्क्रॉल करत रहे रील्स में, तो एक दिन एकर वीडियो आइसे, एक ठन वीडियो बनाए हो लड़की है। तो वीडियो मोला इतना पसंद आइसे, मैं वीडियो ला ना कम से कम पाँच से छः घांव वही वही वीडियो देखे हूँ। और मोर घर में भी दिखाऊँ कि ये हमरे गाँव के लड़का ऐसे करके। तो मम्मी बताइस कि हाँ, वो यादव फैमिली की लड़की ऐसे करके। तब मैं सोचे कि जब अपन मोबाइल में बनाथे, का मोर सन बनाही ऐसे करके। तो हमन फर्स्ट वीडियो बनाए हन, तो ओमे अच्छा खासा हे गिसे, लेकिन जो अपन थर्ड वीडियो रहिस ना, जेमे हमन बनाए रहे हन मेला ले जाना वाला में, वो गिस पूरा छत्तीसगढ़ में, हमन दोनों झन ला पहुँच बनिस। कैसे लल्ली? वही वीडियो में ज्यादा हे गा। कौन सा गाना रहिस हे भाई? पहली बना रहे थे ना? मेला ले जाना वाला। मेला ले जाना वाला। तो एक बार हमला सुनातेस का इसने? सुना देबे गाना ला। चल तू। हाँ। मेला ले जाना मोला, गुपचुप खवा दे, कोको कोला पिला दे ता गा, संग मया अपने झूला झुला के फिल्म दिखा दे। हाँ, फिल्म दिखा दे कहाथे। तो फिल्म में देखथस नहीं है? हाँ, कौन कौन सा फिल्म देखे अभी तक? कौन कौन से? हाँ, का का पिक्चर के नाम याद है? नहीं। हीरो हीरो, हीरोइन हीरोइन? नहीं। नहीं। त एको दिन नहीं लेगे का भैया मन हा या फिर मम्मी पापा फिल्म दिखाए बर तोला? मोला? हाँ, पिक्चर दिखाए बर। टीवी में देखथस बस? हाँ। ठीक, ठीक। त एमा ये जो गाना है ना, जेन म तें वायरल होए हस ना, वो गाना में का का कहिथे? कोको कोला पिला दे, मेला घुमा दे, फिल्म दिखा दे करके। ओमे से का का हे करे हस तें? कोको कोला पिए हस? हाँ। हाँ। अउ मेला वाला गे हस? हाँ। हाँ, लेकिन पिक्चर देखे बस नहीं गे हस, है ना? ठीक। तो देख सकत हो, छोटे से गुड़िया ओमा डांस करे और वायरल भी होइस ओहा, है ना? लेकिन वो गाना ला भी गाए ला आ जाथे। तो कहीं ना कहीं अभी के जो युवा, छोटे छोटे बच्चा मन हे, तेखर मन के अंदर टैलेंट जो है ना, कूट कूट के भरे हे। नानचंग होते ही डांस करना, गाना गाना, वीडियो बनाना, सब चीज है। तो बेटा, अब नाम पूरा मोला बताहू, है ना? मैं लल्ली लल्ली के नाम से जानता हूँ, तो पूरा नाम बताबे तें मोला। का नाम है पूरा नाम? लोकेश्वरी। लोकेश्वरी यादव। यादव। और कौन सा क्लास पढ़त हे? पहली। पहली क्लास। के साल हो गए पढ़त? पहली। मोला? हाँ। 5 साल। 5 साल हो गए। देखो संगवारी हो, मैं बात में उलझा दे बोला। 5 साल हो गए पढ़त। अउ कौन कौन है घर में, कौन कौन रहिथे? कौन? हाँ, मम्मी पापा अउ भाई बहिनी हवय साथ में? हाँ। कौन कौन है अउ का का नाम है ओकर? नाम बता। एक झन के तानिया नाम है, एक झन के मुस्कान। मुस्कान। त तानिया तोर से बड़े है कि छोटे है? बड़े। बड़े। ओकर बाद मुस्कान, वो भी बड़े है? हाँ। हाँ। ओकर बाद तें, ओकर बाद अउ? मोर भाई। भाई है? अच्छा, दुलरवा भाई तक है। का नाम है ओकर? चंदन। चंदन। ठीक, ठीक। चंदन नाम है। तो एमन हा तीन बहन और एक भाई है। त बाकी मन भी वीडियो बनाथे? हाँ। हाँ, संग में बनाथे कि अलग से बनाथे? वो मन भी ओकर चैनल? संग में। संग में बनाथे। एकर बाद स्कूल कैसे जाथे? स्कूल में फिर मैडम मन का बोलथे? गाना वाना, डांस वांस करथे, बढ़िया वायरल हो गए जैसे कि कितने पूछथे? हाँ। मैडम मन के संग में बनाथे सो? मैडम मन पढ़ाथे कि सर मन पढ़ाथे? मैडम मन ह। मैडम मन ह। अउ सर भी हवय? हाँ। त का बोलथे मैडम मन, सर मन? बढ़िया बनाथे बेटा के? हाँ। तो उखर मन संग एको बार नहीं बनायस? नहीं। अच्छा, स्कूल में तोर, क्लास 1 पढ़थस ते हैं, क्लास 1 में का का पढ़ाथे तोला अभी? कुछ एक आध ठो स्कूल वाले बतातेस मोला, एक आध ठो कविता, पोयम, कुछ। अनार आम पढ़ाथे। हाँ, तो अनार आम सुना दे मोला, चल तो। का का आथे? चल सुना दे। हैं? सुना ना, जो आथे तो सुना ना। हाँ। एक आध, जैसे कि मछली जल की रानी वाला ला बताथे, एक आलू के चालू बेटा बताथे, है ना, बहुत सारा अउ कुछ कुछ है। एक आध आथे कुछ पोयम, पोयम बोलथे ना, पोयम, कविता। हाँ, आथे कविता। हाँ, तो सुना दे एक आध। सुना दे। पैसा पास होता तो चार चने लाते, चार में से एक चना घोड़े को खिलाते, घोड़े को खिलाते तो टाए टाए करते, टाए टाए करते तो बड़े मजे आते। बड़ा मजा आथे। ठीक, ठीक। देखेस ना घोड़ा कइसना रहिथे? हाँ। हाँ, इहाँ हवय? इहाँ? हाँ। इहाँ नहीं है। नहीं है। कहाँ देखे रहिस तें? मैं? हाँ। मैं शादी में गए रहेंव तो उहाँ देखे हँव। हाँ, कौन गाँव गे रहे शादी में तो देखेस? कौन गाँव? हाँ। नहीं पता। चाचा, मामा, काकर शादी में गे रहेस? मैं? भैया मन के। भैया मन के, ठीक है, मतलब पता है कि त ओमन ला चना वना नहीं खवाएस तें? मैं? हाँ, चना खवाएस? हाँ। टाँय टाँय करतिस जैसे मैं खवाते त। हैं? अगले बार खवाबे ना, ए दरी दिख जही ना त सीधा चना मांगबे ककरो करा, खवा देबे, फिर देखथन वो टाँय टाँय करथे धुन नहीं करथे, है ना? अउ का का पढ़ाथे स्कूल में? अउ का का? ABCD। ABCD? आथे, कहाँ तक आथे? कहाँ तक? कहाँ तक आथे बोले बर ओला? ABCD ला? पूरा आथे? हाँ। चल बोल तो। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T V W X Y। Y और एक ठो Z। Z। क्या बात है, वेरी गुड। सब झन ताली बजाओ जल्दी से। अउ हद दे उधर पूरा ताली हो गए। हाँ, और कमेंट बॉक्स में भी आप मन लिख के बताहू, अगर अच्छा लगत है जल्दी जल्दी तो फिर कमेंट में भी बता दो भी कि हमला ऐसे ऐसे लगत है करके, ठीक है। अउ पढ़ाई अच्छा लगथे कि वीडियो बनाई अच्छा लगथे? दोनों अच्छा लगथे। दोनों अच्छा लगथे? हाँ। अउ मम्मी पापा का कहिथे वीडियो बनात रहिथे त कि वीडियो बस ला बनाथस बेटा, ते पढ़ाई वढ़ाई कर ले, ऐसे कुछ थोड़ी बोलथे? कहिथे? नहीं बोले। नहीं बोले। पढ़ाई में होशियार हस ना ते? हाँ। अउ डांस करे बर भी, वीडियो बनाए बर भी? हाँ। हाँ, वेरी गुड। और सर मन का बोलथे घर में, मतलब स्कूल जाथस त वो मन ह? वो ना? हाँ। अच्छा बनाथस बोलथे। अच्छा बनाथस के कहिथे? हाँ। मैं तोर वीडियो ल देखथंव बिट्टू, अच्छा बनाथस कहिके। हाँ। ठीक, ठीक। अच्छा, अभी 26 जनवरी होइस हे त इहाँ कुछ स्कूल में प्रोग्राम करेस कि गांव में प्रोग्राम करेस, मतलब एक आध डांस करेस? वहाँ गांव चल दे रहे। आई हो, गए हो। कौन गांव चल रहे ते? दुर्ग। हैं? दुर्ग। दुर्ग चल रहे, त वहाँ नहीं करेस, गए होगे, चुक गे कहि दे। काबर चल रहे? शादी वादी में? हाँ। हाँ। शादी में उनसे करे हूँ। हाँ, अच्छा, वहाँ करे हस। तो काकर शादी रहिस हे फिर वहाँ? कौन सा गाना में डांस करे भैया के। भैया के? ए, ऐसे हम करे हूँ। तो वहाँ वाले मन भी वीडियो देखत ही तो बोलिस होही, "लल्ली बेटा, चल तो एक ए वाले गाना में डांस कर दे" करके बोलिस होही तो डांस कर देस वहीं। हाँ। कौन सा गाना में डांस करे रहिस? ए रंग रसिया में। ए रंग रसिया। ए रंग रसिया। जोड़ीदार। ए रंग रसिया जोड़ीदार। हाँ। तो गाना आथे वो गाए ला? हाँ। ले तो सुना तो भाई। चलो। गाना नहीं आए। गाना नहीं आए? थोड़ा सा दो लाइन। नाचे ला। अच्छा, नाचे ल बस लाथे। एक आध कन हल्का फुल्का। ए रंग रसिया जोड़ीदार। गा के सुना देना। ओखर बाद बोलथे कि तोला मया नहीं लागे, ऐसे कुछ बोलथे। सुना देना जी। नहीं, याद नहीं। अच्छा, ये पहला गाना जो एक ठो रहिस ना, वो कौन सा गाना रहिस पहले जो, है? नहीं, गइस हे तेन वाला गाना यार, पहले। मेला ले जाना वाला, हाँ। ओखर बाद, अब मेला ले जाना के बाद अउ एक आध ठो गाना आथे गाए बर? कौन सा गाना याद है? सिरतोन वाला गा दे। सिरतोन कहे संगवारी, तोरे बर मया लागे मोला भारी, आ मया कर ले, आ मया कर ले, आ मया कर ले संगवारी। क्या बात है, सुग्घर, सुग्घर, सुग्घर गाना। त गाना मन ला, ये गाना बनाना है करके कैसे, कौन डिसाइड करथे? भैया डिसाइड करथे कि तोला अच्छा लगथे त एमा बनाबो भैया, ऐसे करके बोलथस ते? वीडियो बनाना रहिथे त? मैं कहिथंव, एमा बनाबो कहिके। त पता कैसे चलथे कि ये वाले गाना में हमला बनाना है और ये गाना अच्छा है करके, आप ला कैसे पता चलथे? मतलब देखथस वीडियो, रील्स मन ला देखत रहिथस? हाँ। अउ अच्छा लगथे त भैया ला बताथस? हाँ। त बनाथव फिर। प्रैक्टिस कतका टाइम करथव? मतलब ओला बनाना है करके कैसे प्रैक्टिस करथव कि सीधा आज एक ही बार में कर लेथस ते? एक ही बार में बताथे तहाँ समझ जाथस ते, ऐसे डांस करना है करके? हाँ। अउ भैया के बारे में का कहना है? भैया कैसे कैसे सपोर्ट करथे, वीडियो कैसे बनवाथे, का का करथे भैया आपके, हेल्प का का करथे रमन भैया? हाँ, वीडियो बनाना है करके बतात होही, ऐसे ऐसे करना है, डांस करना है करके कुछ बताथे भैया? हाँ। हाँ। अउ व्लॉग चैनल, आप ला व्लॉग चैनल के बारे में जानथस? नहीं जानस ना? दिन भर ऐसे चपड़ चपड़ में हेलो गाइस, हेलो फ्रेंड ऐसे करके बोलत रहिथे दिन भर वीडियो, ऐसे वाले देखेस एको ठा? नहीं देखेस? तो उसने बनाहूँ कहिबे, मतलब बना सकत हस? हाँ। हाँ, मोबाइल धर ले ऐसे करके। हाँ। नहीं। ऐसा नहीं है। नहीं आया ना? ठीक है। अच्छा रमन भाई, आप मन अउ एखर अलावा का करथव? पढ़ाई लिखाई? मैं हा पढ़ाई छोड़ दे भाई। मैं हा सेकंड ईयर करे हँव, हाँ। ओकर बाद सब्जी भाजी बेचता हूँ पापा साथ। अच्छा। तो बाजार बाजार में हाँ, बाजार बाजार जाता हूँ, प्लस मंडी में भी सुबह काम करता हूँ। हाँ, दो ठन काम रहिथे, ते कारण बिजी रहता हूँ। शनिवार और सोमवार 2 दिन खाली रहता हूँ। अच्छा, तो यहाँ वीडियो बनाए बर कैसे समय, कतका टाइम निकालथव? सुबह सुबह? दो ही दिन टाइम मिलथे, आज ये दे, हाँ। और सोमवार को। आज बोले तो शनिवार। शनिवार को। शनिवार अउ सोमवार। सोमवार। हाँ। 2 दिन। और वो 2 दिन में जितना शूट करना है, जितना शूट करना है, कर लेता हूँ। हाँ। और जैसे भी कोई वीडियो बनाने थे ट्रेंडिंग में सॉन्ग, तो मैं एकर चाचा जो भी है, ओकर गाना भेज दे रहता हूँ, बोलता हूँ कि गाना सुना के रखबे, हाँ। ताकि मोर बनाए में हेल्प हो जी। और आता हूँ तो कम से कम 10 घाव सुनाता हूँ, पहले सुन ले, ओकर बाद फिर स्टेप कर करके बताऊँ इसे करना है, फिर बनाता हूँ। अच्छा। और जोला आथे ना, तो वो बोले नहीं लगे कि ऐसे कर, अच्छा। वो गाना बस सुना दे, आप ऑटोमेटिक कर लेते हैं। जो हम फेमस हो ना, वो बताए नहीं लगिस कि, अच्छा। अपने खुद लगे भैया मैं करबो, हाँ। और वो चालू हो गया वो। मतलब ओखर जो बोलथे ना, ऑब्जर्व करे के या फिर ओला देखे के कि ये कैसे कैसे डांस करत हे, एकर लिरिक्स का है, तो ऐसे बोलना है, ये चीज ला पकड़त बहुत शार्प माइंड से पकड़ लेथे, हाँ। है ना? हाँ बेटा, कैसे एकदम याद कर लेथस फटाक से ते हैं? हाँ, बार बार देखथस तो याद हो जाथे, एक बार में कोई चीज ला देखथस याद हो जाथे। हाँ। हाँ, ओकरे सेती स्कूल में भी अच्छा फर्स्ट आथस ना ते? हाँ। ठीक, ठीक। त हमन ला अउ कौन सा गाना सुनाबे ते हैं बढ़िया वाला? अभी तो डांस करके देखबो जगन हमन। ये वाला सुनाबे का? तो टीम ला पूरा तैयार रखबे जगन, अउ डांस एक ठो हमन करबो सबो झन, है ना? बनही ना, डांस हो जी ना? हाँ। हाँ, अउ अभी आगे चल के जब ते बड़े हो जबे, तो पढ़ते पढ़ते ओकर बाद का बनना चाहत हस ते? स्टार। स्टार? हाँ। कौन सा स्टार बनना चाहत हस? कैसे? डांसर। डांस स्टार, हाँ। Dancing star. मतलब बड़े बड़े जो डांसिंग वाले जो कंपटीशन होथे, ओमा कंपटीशन में हिस्सा लेवे दे। हाँ। कौन बताइस तोला डांस कंपटीशन में जाना है? बोला? मैं जानत हूँ। जानत हस? अब देखथस टीवी मन में डांस वांस चलथे तेन में? हाँ। तो आपके पापा ला आथे डांस करे बर? बोला? पापा ला, पापा ला? नहीं। नहीं आवे, नहीं जाना है वो। तो तोला कैसे पता चल गया कि डांस करना है मोला करके? कैसे ध्यान है तोला डांस करना है मोला? ऐसे ही अच्छा लगथे का एकदम? डांस करना अच्छा लगथे? हाँ। ठीक। अभी यहाँ प्रतियोगिता हुई भैया। हाँ। चीचा, जोगीघोपा, बोरी, वहाँ लेगे ना डांस करे बर। शायद मैं एक आध वीडियो देखे हूँ, हाँ, डांस तो वाले। वहाँ ना सेकंड प्राइज दे कर, हाँ। बच्चा बढ़ाना ऐसा करके दे होही। हाँ, हाँ। करान 3000 करान परफॉर्म। अच्छा, डांस के लिए जाना है, एखर अलावा मतलब अउ कुछ दूसरा थोड़ी बनना है, पुलिस उलिस है, जज है, वकील है, ऐसे कुछ मन नहीं है? नहीं, डॉक्टर वॉक्टर नहीं बनना, सब सूजी लगाना है, सब लइका मन ला कुचुर कुचुर, हैं? सूजी से डर लगथे? का का से डर लगथे तोला? का से? कॉकरोच, चींटी, बंदर। और सोचे में दिक्कत जाथे ओला। नहीं सोचा कि नहीं जानो कि देथे। अच्छा, यहाँ वहाँ दे बहुत सारा गाय गरुवा हे मन हवा सब, ओमन ला चराए बर कोन लेगथे? पापा हा। पापा लेगथे? ते भी जाथस का, नहीं जावस? नहीं जा। नहीं जावस? ठीक है। अउ कोई सवाल है? काट, अब कट कर ले। नहीं, श्याम कहाँ गए जी? मैं भूला था। नहीं, रोक मत, यहीं से आप चालू कर। तो संगवारी हो, हमन हा देखे, लली से बहुत सारा गोठ बात करे हन, रमन भाई घलो ओखर से भी गोठ बात करे हन। और जो भी बात अगर लगथे कि आप मन ला अउ कुछ कमेंट के माध्यम से बताना चाहो, कुछ ऐसे सवाल है जेन ला अगर आप अपन माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से आप मन कमेंट के माध्यम से बताना चाहो तो बिल्कुल कमेंट करके बताओ। और हमन अब डांस वांस वाले थोड़ा सा देखथन, इखर मन के जो आए हे साथ में टीम, उखर मन से एक छोटे से डांस वाले वीडियो बनाथन, ओकर बाद बस अगले बार फिर गोठ बात करबो। ठीक है बेटा, अउ कुछ कहना है? जतका झन सोशल मीडिया में देखथे आप ला, हमर चैनल के माध्यम से अगर देखही बाकी मन ह, तेला कुछ कहना चाहू? जय जोहार। जय जोहार कहना चाहू? हाँ। सबो झन ला जय जोहार कहत हव, अउ मोर वीडियो ला इसने देखे करव, अउ लाइक करे करव, अउ सब्सक्राइब करे करव। ऐसे बोल दो, ओती बोलो। ले बोलो ना। बोल ना। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। अच्छा, जाते जाते एक ठो, कौन कौन सा में है, यूट्यूब में है, इंस्टाग्राम में तो है ही छे। हाँ। एकर अलावा कौन कौन सा, फेसबुक में भी? यूट्यूब में भी है, यूट्यूब और ये इंस्टाग्राम दो ही है। इंस्टाग्राम में का का नाम से है वो? सेम ही, सीजी रमन लल्ली। सीजी रमन लल्ली के नाम से चैनल है। तो अभी तक जेन मन ह नहीं जानत रहे, जेन अभी पहली बार देखे हो और एकर पहली जो जानत हो, जेन ह यूट्यूब में अगर सब्सक्राइब नहीं करे, जाके फटाफट सब्सक्राइब कर लू और इंस्टाग्राम में तो है ही छे, फॉलो कर लू, है ना? ठीक है, चलो, बहुत बहुत धन्यवाद। कैमरामैन राहुल के साथ मैं नरेश, धन्यवाद, जय जोहार। चलो, ओती ल देख के बोलबे, मैं बोलत जाहूँ, सुनत जाबे, ओती बोलत जाबे। चलो। सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और शेयर करो। धन्यवाद, जय जोहार। संगवारी हो, अब हमन हा गोठ बात करथन लल्ली जो है ओखर माता जी से। और ओखर पापा तो अभी फिलहाल नहीं है, वो हा काम से कहीं बाहर गए हे, तो अभी घर में मम्मी है और छोटे वाले ओखर भाई तक है। तो लल्ली बेटा तक बैठे है, माता जी है। माता जी प्रणाम। प्रणाम। नोनी के वीडियो मन बिकट वायरल होवत हे, बढ़िया और अच्छा डांस कर लेथे, एक बार में पकड़ लेथे। हमन देखत रहेन, अभी इंटरव्यू लेत रहेन, वीडियो भी बहुत सारा बनाए हन। त कैसे लगथे लइका हा सोशल मीडिया में वायरल है आजकल, सोशल मीडिया में बहुत सारा टैलेंट मन आवत रहिथे, का कहना एकर बारे में? बहुत अच्छा लगथे। जी। हाँ। त ये अभी डांस में ज्यादा समय बिताथे कि पढ़ाई लिखाई भी बढ़िया है? जैसे हमन पूछेन त बता दिस कि दोनों में अच्छा हो करके। दोनों में अच्छा काम करथे। दोनों में अच्छा है? हाँ। ये साल पहली पढ़त हे? हाँ। जी। आप ला पहली बार पता चलिस कि एक और वीडियो वायरल हो गया, सब झन देखत हे, बढ़िया सराहत हे करके, तो कैसे खुशी होइस, कैसे जाहिर करना चाहोगे? अच्छा खुशी होइस हे। हाँ। हाँ। पापा का कहिथे एकर, मतलब बनाए बर वीडियो कहाथे, बना लीजिए। सब झन कहिथे कि सब झन सपोर्ट करथन, बनाओ बने, जी, जी, आओ बने आगे बढ़, जी। ऐसे बोलथन। हाँ। हाँ। त घर के तरफ से का सपना है? गुड़िया तो बता दिस हमन ला कि वो ह डांस के क्षेत्र में बढ़हूँ आगे करके बोलत हे, स्टार बनहूँ कहाथे। आप मन के का है, माता पिता के कैसे टाइप के जिम्मेदारी, फर्ज? हमरो मन के है कि तोरे सपना ला पूरा कर। जी। हाँ। जी। अउ घर में दादाजी मन है, दादी मन है, ओमन का कहिथे ओमन? खेत गे हे ओमन, सब झन अभी कोनो नहीं है। हाँ। ओहू मन कहिथे कि आगे बढ़। हाँ। ऐसे, हाँ। अच्छा, त एकर जो अउ बहन मन है, गुड़िया मन है, उहू मन वीडियो बनाथे ओमन ह? हाँ, ओमन बनाथे, सब झन बनाथे। ये छोटे वाला गुड्डू हरे? हाँ, छोटे वाला भाई है। हाँ। हाँ दादू, का नाम है? चंदन ठेठवार। चंदन? ठेठवार। हाँ, चंदन ठेठवार, मतलब यादव मन के भी ठेठवार लिखथे, तो बढ़िया सुग्घर इहू चुआया चाया गोठियाथे भाई, और लल्ली कस एहू गोठियाथे। हाँ, ते कौन से क्लास पढ़थस? हैं? कौन से क्लास पढ़थस ते? 2। 2 क्लास, देखो। लल्ली है ना, 1 क्लास पढ़थे और एकर से छोटे है, 2 क्लास पढ़थे। मतलब एक KG1, KG2 पढ़थे। कौन से स्कूल जाथस? नहीं पढ़े भैया। ऐसने मजाक है। कौन से स्कूल जाथस? आनी बानी। हाँ, ये बात। मतलब एमन बहुत एकदम चंचल है भैया, और गोठियाए बर बहुत अच्छा सुग्घर चाय चाय गोठियाथे, है ना? का चीज आथे स्कूल में, का पढ़ाथे तोर स्कूल में? स्कूल में? हाँ, का का पढ़ाथे तोला सर मन ह? पढ़ाए हैं? मैडम? मैडम? भात खवाथे। अरे बाप रे। भात खवाथे भैया, पढ़ावय नहीं। एको कन नहीं पढ़ावय? पढ़ात होही जी। आलू के चालू बेटा कहाँ गए थे, ये तो पढ़ाथे ना, है ना? अउ का का पढ़ाथे हो? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ। चल तो बोल देते हैं, मैं मोला आथे पूरा, तोला आथे दुनिया में चेक करत हूँ भाई। चल तो। नहीं। ले ना जी, एक ठो सुना देना। ये तो दीदी सुनाइस पूरा, बोला डांस करके भी देखाइस। चल तो बेटा, ते। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी, पानी में डालो जीत जाएगी। हाँ, पानी में डालो, जी जाएगी, खुश हो जाएगी। अउ ते का सुनाबे? आलू के चालू बेटा? हाँ, ले तो चल सुना, चलो। आलू के चालू बेटा कहाँ गए थे? बैगन की टोकरी में सो रहे थे। मम्मी ने लात दिया, रो रहे थे। भैया ने लड्डू दिया, खुश रह रहे। क्या बात है। तो देख सकत हो संगवारी हो, कतका सुग्घर ये लइका मन, कतका सुग्घर ये मन ह बढ़िया बतावत हे। और माता जी जो भी बात रहिस हे, अभी फिलहाल दादाजी घलो पहुंच गए हे। और हमन एक वीडियो देखत रहे हन, जेमा लल्ली ह कहत रहिस हे कि ये मोर माँ हरय, ये मोर पापा हरय, ये मोर दादी हरय और ये मोर कका हरय करके, है ना। तो जो कका वाले बात है, वो दादा ला कका शायद प्यार से कहिथे, वो दादा ला कका के कहिथे। तो वो फिलहाल अभी आए, नहीं, चाचा ला कहिथे, लेकिन दादा हरे ना, दादाजी हरे ना। हाँ, तो दादा ला अपन कका बोलथे। हमन वो वीडियो देखे रहेन, तो ओमा बहुत सारा कॉमेडी होत रहिसे, है ना? तो दादा ला प्यार से कका बोलथे, तो वो अभी पहुंच चुके हे दादा हा, तो ओखर से गोठ बात करथन। दादा प्रणाम, जय जोहार। जय जोहार। जी, का नाम है आपके? मोर नाम चतरू यदु। हाँ, तो थोड़ा गोठियाथन इही जगन, बैठव आप, आप बैठव ना, आप ये तो बैठव, ऐसे बैठव, आ जी एती जी। जी बाबा, लल्ली के वीडियो मन बिकट वायरल हे, हमू मन देखे हन, तो आए हन, अउ बाकी तो मन अपन बनाथे, का कहना, कतेक खुशी होथे? हमन हा हमर लल्ली के बारे में हमन बहुत खुशी हन। हाँ। अउ हमन तो ये चाहथन, हाँ, कि हमर लल्ली हा, हाँ, आगे बढ़े। हाँ। अउ हम तो ये चाहथन, अउ मोर साथ साथ मोर परिवार भी चाहथे, जी, जी, जी। कि मने आगे कदम में रहे। हाँ। कि बच्चा अभी 5 साल 4 महीना के होए हे। जी। लेकिन हम देखथन ना ओकर वायरल ला, हाँ, हाँ, तो हमला इतना खुशी लगथे। हाँ, हाँ। जहाँ भी ले चलथन, हाँ, वहाँ ओला घेरा लगा लेथे। हाँ, हाँ, हाँ। ओकर फोटो कहिबे त काला कहिबे सब ले जाथे। जी, जी, जी। अभी चीचा में डांस होइस, हाँ, वहाँ से भी ये नंबर उठइस, जोगीघोपा से भी नंबर उठइस, बोरी से भी नंबर उठइस। कि हम बतात हन कि वो लड़की ला हम खींच के ला हन तब आए हे। हाँ, हाँ, हाँ। आप ला बतात हन। हाँ। लेकिन अतका मने आसपास के चाहने वाला, जानने वाला, हाँ, हाँ। अतका वो लड़की के प्रति इतना प्रेम है, हाँ, हाँ। सब मने, सब अपन संगत साथी, जी, जी, जी। माँ बहन मन ला, जी, या संगत साथी मन ला, यार दोस्त मन ला, जी, जी। वो लड़की ला जान से चाहथे भैया। हाँ, अब हम तो परिवार चाहतेच हन। जी, जी। और हम ये भी सोचथन कि अपन समय में, अपन जवानी में या कुछ भी, लेकिन ये लड़की हमर आगे बढ़े। जी, जी, जी। हमर आत्मा काबर कि, हाँ, महूँ हा जय माँ भवानी नाच पार्टी के महूँ हा छोटे मोटे कलाकार हूँ, कोई भारी कलाकार तो नो हूँ। जी, जी, जी। आज भी नाच पार्टी में चलत हे, चलात हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। और तो मैं कहता हूँ कि मोर से मोर बेटी है, मोर नतनीन है, आगे में रहे। रहे के दे। हाँ। तो कहीं ना कहीं एक होथे ना, परिवार से कुछ कला के प्रति समर्पण भाव रहिथे, तो दादाजी जैसे बतात हे कि कहीं ना कहीं थोड़ा बहुत वो सांस्कृतिक कार्यक्रम में हल्का फुल्का जो भक्तिमय वाले जो है वो करे हुए हे, तो थोड़ा बहुत एती बर झलकत हे। अच्छा, बहुत झन बोलथे कि सोशल मीडिया में लइका मन ला ज्यादा नहीं रखना चाहिए करके। अच्छा टैलेंट हे अउ फट से वो सीख जथे, तो वो अगर नाम होवत हे तो ओखर सहयोग बराबर परिवार के हे कि दे? पूरा, पूरा सहयोग, पूरा सहयोग। जी, जी। हाँ। तो अभी अउ ओखर बर पढ़ाई लिखाई में कुछ ऐसे अउ दूसरा विचार है कि वो जो अभी फिलहाल देखत हे उहीच में बस? अभी तो पहली कक्षा में भर्ती करे हूँ। वैसे तो मैडम जी लेवत नहीं रहिस हे। जी। जो ओखर नाच कूद देखिस ना, हाँ, हाँ। वो खुशी के मारे ने 6 साल में बिल्कुल बच्चा मन ला भर्ती लेना है स्कूल में। जी, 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 जी। लेकिन वो देखिस ना मैडम जी है, हाँ, हाँ। वो मने 26 जनवरी, 15 अगस्त में, हाँ, हाँ, हाँ। तो लड़की देख करके वो 5 साल में भर्ती ले लिस। हाँ, हाँ। मैडम है, हाँ। कि नहीं, नहीं, मैं लड़की को लूंगा, क्योंकि ये, ओकर कैचिंग पावर जो सीखे, हाँ, के है, हाँ, बहुत, हाँ, तेज हवा ओकर। तेज ऐसे करके। जी, जी, जी। तो मैं बहुत खुशी हो गया। जी। मैं कहा, "देख लो मैडम जी, यदि लेना चाहते तो ले लो।" हाँ। ऐसे करके तो बोले कि, "नहीं भैया, मैं लड़की को बिल्कुल मैं अपने कक्षा में रखूंगा सर।" जी, फिर रखिस सर। जी, जी। आप मन के जो परिवार में हे, तेन खेती किसानी के बूता चलथे कि कुछ अलग से कुछ हे? ऐसे दू चार ठन गाय भैंस भी रखे हन, हमन ठेठवार के जात हन। हाँ, हाँ। हमन यदु कुल में जन्म धरे हन, तो दू चार माल मत्ता रखे हन। जी, जी, जी। और दूसरी बात, खेती बाड़ी तब करनाच हे। हाँ, हाँ, हाँ। और छोटे मोटे हल्का फुल्का माल मत्ता रखे हन, त अपन अपन धंधा पानी से, जी, चलत हे। जी, जी, जी। ठीक है, तो संगवारी हो, ये देखिए, दादाजी से हमन भी गोठ बात करेन, अतका समय तक रुकेन, तो मम्मी जी से, दादाजी से और जो भाई ओखर साथ में वीडियो बनाथे तेखर से, सबो से लगभग गोठ बात हो गए हे। पिताजी अभी ओखर कहीं ना कहीं काम में व्यस्त हे, तो अउ अगले बार अगर आना हो जाही, तो बिल्कुल अउ एक परिवार के साथ में हमन गोठ बात करबो। ये वीडियो बहुत लंबा हवय, लेकिन आप मन ला ये वीडियो कैसे लगे, जरूर कमेंट करके बताहू, अपन विचार व्यक्त जरूर करहू और बस मया दुलार आशीर्वाद अइसने बनाए रखहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन राहुल के साथ नरेश। धन्यवाद।